साथियों, आज भोजपुरी गीत एगो लेके आयल बनी। ये भोजपुरी गीत आप सबके बीच प्रस्तुत करते हैं। अच्छा लगी तो लाइक और शेयर करिएगा। ये भोजपुरी गीत के शीर्षक बा सरकार के मनसा। ये सामाजिक गीत है। सरकार के मनसा के अब घार होत बा, सरकार के मनसा के अब घार होत बा, अपराधी बचावे के हर विचार होत बा, अपराधी बचावे के हर विचार होत बा। हत्या बलात्कार में भी जाति देखल जाता, अचरवा सिपहिया के खेल खेलल जाता। किस्म किस्म के एंगल से, किस्म किस्म के एंगल से निस्तार होत बा, अपराधी बचावे के हर विचार होत बा, अपराधी बचावे के हर विचार होत बा। सरकार के मनसा के अब घार होत बा, अपराधी बचावे के हर विचार होत बा। आ जुर्म के शिकार दर दर उभटकत न्याय के, आ जुर्म के शिकार दर दर उभटकत न्याय के, आ गठरी बन्हाता जाति धर्म के पर्याय में। तफ्तीश में एसपी डीएसपी थानेदार होत बा, अपराधी बचावे के हर विचार होत बा, अपराधी बचावे के हर विचार होत बा। सरकार के मनसा के अब घार होत बा, अपराधी बचावे के हर विचार होत बा। आरोग्य दिमाग में इलाज होता ठेहुना के, आ जेल होत दरिंदा तो सेवा होता पहुना के। न जाने कौन रूप में के शिकार होत बा, अपराधी बचावे के विचार होत बा, अपराधी बचावे के विचार होत बा। सरकार के मनसा के अब घार होत बा, अपराधी बचावे के हर विचार होत बा। अंतिम पंक्ति बा। फाटल चदरिया के सुतरी से सियाता, आ इज्जत लुटैला के अब मुआवजा दियाता। ऐसन न्याय उन्मेष के, ऐसन न्याय उन्मेष के धिकार होत बा, अपराधी बचावे के हर विचार होत बा। सरकार के मनसा के अब घार होत बा, अपराधी बचावे के हर विचार होत बा, अपराधी बचावे के हर विचार होत बा, अपराधी बचावे के।